मां छुट्टी ते धी लम्मी, बब्ब डींगियें जंघें, दौनें भैनू भ्राएं दी जफ्फी लग्गी ते दमैं अक्खीं दा अन्ने। हां जी प्रदीप जी, केह् आखा दे तुस? परेली सनानी ऐ? अज्ज परेली पुच्छो साढ़े दर्शकें गी। हां, एह् परेली इक ऐसा क्वेश्चन होंदा ना, इसी बड़ी अकल कन्नै इसी समझेआ जंदा ते कि एह्दा मतलब केह् ऐ। साढ़े डोगरी बिच, जम्मू कश्मीर दे बिच एह् पैह्लें लोक साढ़े बड़ियां परेलियां पांदे हे। फ्ही ओह् परेली आखना बुज्झो, फ्ही ओह् सारा टब्बर बेही जाना, कुसै निं बुज्झनी। बड़े बड़े स्याने बजुर्ग होंदे हे, ऐसी ऐसी परेली फसाई ओड़दे निक्की निक्की गल्लें दी। ते फिर ओह् नेही इक परेली में तुसेंगी सनां, इक बारी अस निक्के निक्के गै होंदे हे ते साढ़े लंबड़दार सुर्गिया श्री तुलसी राम होरें असेंगी इक परेली सनाई। ते असें ओह् दूए दिन उ'नें आखेआ, "बच्चू, तुसेंगी एह् असें हून, तुस बुज्झी जाह्गेओ ते फ्ही में निं दस्सनी।" में आखेआ, "चाचू, केह् ऐ?" आखन लगे, "श्रीनगरा चोर चलेआ ते कानपुर पड़कोई गेआ, तली गंगा फैसला ते नैनपुर मरोई गेआ।" अस चक्करें चढ़ी गे, केह्ड़ा चोर हा? एह् दस्सनी नेईं ऐ, आंसर तुसें देना ऐ। यानी कि उ'नें दस्सेआ कि श्रीनगरा चोर चलेआ, कानपुर पड़कोई गेआ, तली गंगा फैसला ते नैनपुर ओह् मरोई गेआ। ते फ्ही असें ते हफ्ता लाए दा, असें नेही एह् परेली दा जवाब निं आया। हून असें तुसेंगी पुच्छनी ऐ ते दस्सेओ। ते केह्? दूई केह्ड़ी परेली आई तुं'दी? दूई परेली इ'यां, इक परेली असें मां छुट्टी ते धी लम्मी, बब्ब डींगियें जंघें, दौनें भैनू भ्राएं दी जफ्फी लग्गी ते दमैं अक्खीं दा अन्ने। अच्छा जी, हून तुस बुज्झी लैएओ ते अगले हफ्ते फ्ही मुलाकात करगे।